त संगवारी हो, अम्मा लाल भाजी नहीं खाए, त अपन बर बनाथे सुकसा तिवरा भाजी, अउ वो भी बोइर डार के। मोरेच भर बर नहीं बनात हँव बेटी बेटा हो, तुहरो बर बनावत हँव। दाई के मया ह बड़ा भारी रहिथे, अकेला नहीं खा सके। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। जस्ट अभी मैं मुँह धो के आए हँव, बर्तन मांजत हँव, बर्तन मांजे से ओकर बाद मुँह धोए हँव। अउ तुहर मामा ला के दे आइसक्रीम, अउ ओकर बाद घरियाना हे सब कपड़ा मन ला। अउ दुर्गा भी आहे ना, दुर्गा? जय जोहार कही। जय जोहार संगवारी हो। तो चला पहली एल खा लेथन, ओकर बाद फिर आप मन से मिलबो। तो संगवारी हो, सुबह नाश्ता बनाए रहेन वो पराठा अउ हलवा अउ आलू के भुजिया भी बनाए रहेन। तुहर मामा ह हलवा में नहीं खाव कहिस त बच गे रिहिस हवय। तो एदे दुर्गा भी खावत हे, ओदे बैठे हे अउ एला मैं खाहूँ। तो चला खा लेथन, फिर ओकर बाद कपड़ा भी हे। हमन सहेली मन हे ना, हाँ। तुमला पूछथे, मोबाइल में देखथे ता हमर वीडियो ला। अउ संगवारी मन नहीं पूछो होली कैसे खेले के क्या? कैसे होली खेलिस ते मन? संगवारी हो, कैसे होली नहीं खेले तुमन? कैसे होली खेले हा, कमेंट करके बता सके। कैसे होली खेले हा? भुला गे। करके बता। चल ले ठीक, पहली खा ले ना। आप दीदी मन है ना, आती तो ना मजा आती। पर का करबे, चल दे अपन, कहाँ रहती बापी? घर। घर। घर? घर वो। कौन गाँव में? त संगवारी हो, खा डाले हमन दोनों झन, हमन के नाश्ता हो गए। दुर्गा मोर, दुर्गा शूटिंग करत हे, मोबाइल रखे, मैं हा कपड़ा घरी करत हूँ। त ये सब कपड़ा मन ला घरियात हूँ और साथ में आज तकिया के कवर मन ला भी धोए रहे। ये दे, त एहू मन गंदा रहिस हे बहुत, बहुत गंदा नहीं रहिस हे, फिर भी गंदा रहिस हे, त धो दिए हूँ। और कल तो पैरदानी मन ला सब ला धोए रहे हूँ। त सब कपड़ा ल घरिया लेबो अउ फिर ओकर बाद तकिया कवर ल भी लगाना हे, त वो लगा लेबो। ओकर बाद फिर कहाँ जाबो? बाड़ी म, हाँ दुर्गा? बाड़ी म जाबो हमन हा भाजी टोरे। लाल भाजी हो गए ना, त आजो टोर के फिर बनाहा। अभी दीदी चल दे हे त भाभी अकेला काम होथे ना भाभी? नहीं तो दीदी से दोनों जन मिल के करता है ना। एक दिन भाभी, एक दिन दीदी। एक आध दिन नहीं करन, दोनों जन मिल के करथन, आधा लो आधा मैं। तो चला, अब आप मन से सीधा थोड़ा देर के बाद मिलबो, है ना? बाड़ी में। बाड़ी में? ठीक। बाड़ी में मिलबो संगवारी हो। हाँ। बाड़ी में मिलबो कहा दुर्गा, है ना? त ये दे संगवारी, सब कपड़ा मन ला घरिया डरे हँव। ये दे, अउ तकिया कवर भी लग गया। तो चला बेर रख देथँव। अब ये दे नया वाले बेडशीट ला रहे हँव, ओला ए पार लगा दिए हँव, एती बर रख दिए हँव तकिया उकिया मन ला। त ये दे संगवारी, ओहू पार ये वाली बेडशीट ला लगा हन सिंगल, एक ठन रखाए हवे एक पीस, अउ ये मेर रख दिए हन तकिया अउ कंबल ला, सब कंबल मन ला रख दिए हन मोटा मोटा ला, काहे के गर्मी आ गे हे तेखर ले। अब भाभी पतला ओढ़थे संगवारी हो। चद्दर ला के दे। चद्दर ला। चला। अब एहू कपड़ा मन ला जतन लेथन। त ये दे संगवारी हो, थोड़ा सा तैयार हो गए हवन। क्रीम पाउडर लिपस्टिक लगा ले हन ना दुर्गा। हम तो पानी। इति तो अंधियार हे दुर्गा, बचाओ। सुनसान म आगे। अब हमन आगे हन बारी म। अब आज बादर करे ना, तेखर ले आज 5 बजे ले एकदम शाम हो गए हवय। नहीं तो अतका टाइम ना छत म चढ़ते तो धूप रहिथे। 5:30 बजे ऐसे थोड़ा छाँव होवय, सूरज ढला त 6 बजे तक थोड़ा यह होवय, इतका कम पान होवय 6:30 बजे तक। आज जल्दी हो गए 5 बजे ले। अउ दुर्गा ओती बर आथे टुकनी ला धर के। अब मैं टोरहूँ। हाँ, लेग जा, सब सुखड़ी हो गए। अउ ये भाजी, लाल भाजी, एला मैं टोर लेथँव। चला पहली, ओकर बाद फिर आप मन से मिलहूँ। गोठिया चालू कर तो। का गोठिया भाभी? हम का जानी ता? ये दे भाभी भाजी टोरत हे, कही जी। संगवारी हो, आज भाभी है ना, बादल दिखत हे भाई। त भाभी ना, ए का कथे, भाजी ल टोरत हे। का भाजी हे भाभी? तैं बता न का भाजी? लाल भाजी। लाल भाजी? ए लाल भाजी कथे का? त। अरे, हमला पता नहीं दुर्गा। ए दादा, खाथे अउ पता नहीं हे। हाँ। खाए बर ला जानथे भाभी का? त? जाने नहीं दे। खाए बस ला जानथे, अउ बताए नहीं जाने का भाजी, का चीज हे ना? मुँह देबे, मैं नहीं जानो भाजी। हाँ, ठीक, जब बन जाए त कटोरी धर के आबे। मोला इसने देबे भैया। ठीक। दो बड़े बड़े देबे ना, पर छोटे नहीं चाहिए मुझे। अच्छा, छोटे नहीं। हाँ। एक दू ठो छोटे मोलहुल चाहिए। इतका कन हो गया, इतका कन हमला दे देबे भाभी। हाँ। ये लाल भाजी, लाल भाजी। महू टोरत हँव भाभी। हाँ, बंद कर दे। त एदे संगवारी, हमन आगे भाजी टोर के, अब आधा ल टोरे हन, आधा बचे हे, काहे के एदे पानी गिरत हे, पानी चालू हो गे हे। भाभी भागत रहिस हे, मोला दरवाजा लगा के दी। त तैं पिछुआए रहे, मैं सब भाजी वाला धरे रहे, त तैं दरवाजा बंद करे, है ना? तो संगवारी हो, अब भाभी हे ना, एहे ल काटत हे, लाल भाजी ला। लाल भाजी ल काटत भाभी हे, अउ एदे पानी ह नइ गिरत हे वा। त मैं कहत रहेंव, "भाभी, चल बाड़ी जाबो अउ टोरे ला," अइसे कहत रहेंव, त नइ गिसे। कल जाबो किहे ना, त हव किसे। तो संगवारी हो, त एदे भाभी ह का काटत हे भाभी? भाजी, लाल भाजी। लाल भाजी रांधत हे। ओती बुआ मन हे, बैठे हे, अउ एती भाभी ह लाल भाजी काटत हे। यस। तुम खाथस लाल भाजी तुम? मोला लाल भाजी अच्छा लगथे भाभी। तोर फेवरेट हे का? त एदे संगवारी, तुहर मामा बनात हवय आलू भजिया। त एदे आलू ल काट डले हे पतला पतला। अब ओती बर का करत हे, चला देखथन। क्या कर रहे हो जी? एती बर ए बेसन घोरत हे। तीन तमाशा करथे हा, काम बढ़ाथे हा। कैसे? शौक के बड़े कोई चीज नहीं होता। अरे तोर शौक। कति हे वो हा, साबुन ना। हैं? ये सोडा हे। ओमा सोडा। ये मन ला कैसे सब ला छितिर बितिर कर दे जी। जेतका के काम नहीं करे ना, जेतका के कुछ बनाए नहीं, तेतका के सब बीच बांट देथे। देखो तो ये तो, ए भगवान, क्या होगा मेरे घर का? कुछ नहीं हो, पहले कहाँ हे सामान हा ते हमला बता। का सामान था? सोडा कहाँ हे? ये तो सोडा है, इसमें सोडा है। देखा तो घोरत घोरत कहाँ आगे हवय? हैं? इसने घोरथे कोई घूम घूम के? हैं? एला अच्छा से फेंटहूँ, तब जाके अच्छा फूलही। घूम घूम के। ए दुर्गा, वो खाए बर बैठे हे दुर्गा? नहीं खाऊं मैं। काबर? तैं तो बहुत सारा हलवा पूरी या पराठा खा डरिस ना? एक ही था पराठा और एक कन हलवा। कतका कन? का कौन? मीठा ज्यादा नहीं खवाए। तो का बनाए रहिस दुर्गा होली के दिन तुहर घर? चिकन, बोकरा, हमर घर में है ताऊ मन है, अउ पूरी, अउ भजिया। गबर भजिया। ठीक। गबर भजिया। गबर भजिया? गबर गबर भजिया? नींद लगत का दुर्गा? नींद लगत हे? नहीं। अच्छा। अब दुर्गा के दांत टूट गया, भोपली रे दुर्गा, भोपली रे। काले टूटिस हे, काले। बहुत दिन हो गया थे। मत देखो तो फट। दादा। उदबिदिन। भाभी। का होगे? 2100 रुपया हे। देख तो इधर। तो एदे संगवारी हो, भजिया बना बन गे। अब अभी अउ बनते छे। अउ कतका कन बचे? तीन चार। चलो खा के देखते हैं। अभी तो तातू तातू हे जी, I mean गरम गरम हे। खाना हे फेर सोचना का हे संगवारी हो, बनावा अउ खावा। झटपट अउ खावा। बारिश होइस हे ना, तेखर ले आइस हे बनाए बर, है ना? हाव, कहा से। नहीं तो नहीं बनतिस। कल को किसने देखा है, इसीलिए हमने अभी बनाया है। अच्छा लगा था। नॉर्मल भजिया से अच्छा मोला आलू भजिया लगथे। चटनी नहीं दिसे हवय, वो चटनी, चटनी रहितिस त मजा आतिस। कहे हव ला पीस दे के चटनी। नहीं, टमाटर के फक्का बना के डाल दे। त एदे सब बन गे संगवारी हो, अम्मा ल बुलाए ले, अब खावत हे घूम घूम के। कैसे लगा हे? मस्त चटनी। अपन बनाए हे, अच्छा लगथे। ए दे लाइट भी गोल हो गे। चार्जिंग चढ़ाऊँ फोन में के जात रहे, तइसने लाइट गोल हो गे। त ए दे दीदी मन आगे संगवारी हो। हमन खाई लातेन त नहीं मन हमन ला खाई खावा। अभी चल लाइटो आइस हे, इमन आइस हे त। ए दे खाई ले। इधर, इधर खवा, इधर। इधर खवा है, इसमें खाऊं। ओ। त ओ दे ओखर भजिया ल खा दिस चिंटू के, त ऊं, ऊं करत हे। समोसा लेके आओ। त ए दे दीदी मन ह समोसा बड़ा भी लेके आहे, अउ एती फल्ली रखा हे। अंगूर बैग में हवय, निकाल दे, धनिया भी हे। अम्मा लड़त हे, चिंटू ह खाहूं कहिके। मिर्ची है ना बेटा, मैं खा लिया। देखना तातू है ना, देख के खाना। गाड़ी में। गाड़ियों में। तो संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। गीतांजलि खुटे के ओखर माँ के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।